पवन सिंह के देवी गीत अइला के बाद डिलीट हो गईल। जी नमस्कार प्रणाम दोस्तों, एकरे बारे में बतावे वाला बानी। ए वीडियो में पूरी जानकारी देवे वाला बानी, तो बन रहो वीडियो में लास्ट तक। तो भाई लोग, पवन सिंह के आज देवी गीत सुबह 9 बजे आवे वाला लटे, लेकिन कोनो कारणवश से ना आए लटे। लेकिन वही गाना के सुबह 9:45 में लगभग छोड़ल गई लटे, और गाना अइला के बाद 8 मिनट के बाद वो गाना फिर से डिलीट हो गईल। गाना के डिलीट नहीं के कल गईल भाई, गाना के प्राइवेट कर दिहल गईल बा। हमरा तो ऐसा लागता कि गाना 9 बजे आवे वाला रहते और 45-46 मिनट लेट आई लाटे, तो लागता कि कुछ गाना में गड़बड़ बा, जेवना कारण से एक गाना के प्राइवेट कर दिहल गईल बाटे। हमरा लागता कि एक गाना में जौन भी गड़बड़ भइल बाटे ओकरा के आज ही सुधार करके और आज ही किसी भी टाइम पे यानी कबहू एक गाना के रौरा लोग के बीच में रिलीज कर जाए माँ अम्बा भक्ति यूट्यूब चैनल से। बाकी हम बता दे भाई लोग कि एक गाना के हम सुन ले बानी, लेकिन जैसे ही हम वीडियो बनावे के काम लगैनी है तले एक गाना के प्राइवेट कर दिहल गईल बाटे, और एक गाना के जौन पंच लाइन बाटे बहुत ही तगड़ा बाटे। और बाकी हम बात करम जब गाना फाइनली रौला लोग के बीच में जब रिलीज हो जाए तब